घूमो तो हो भाई। अरे तार तो ठीक पावेंगे इसके। हाँ, गरम तो है। ठीक, ठीक है भाई। क्या हो गया? भ्याणी जाणा पड़ेगा। क्यां तै? दिख ढंग बळे गई या तो। भ्याणी कोनी जाणा आज। क्यां तै? आज बुआ आवेगी, फोन करया मेरे धोरै, अर किसे ती कोनी बता राखी, किमे बणावांगे। फिर तो भ्याणी कोनी जाया जा। सामान के लेणा है? सामान तो मन्नै सारा मंगवा राख्या है, अर घरां बताइए ना, माँ नै अर बाबू नै सरप्राइज देगी। एक बात भाई, तेरा अर बुआ का तो करड़ा काम सै। लाडली बहू हूँ। लाडली। को बार छोड़ भी दिया कर इस होक्के नै, सारा दिन लाग्या रह सै। सांस की बीमारी हो जाएगी। जब भी होक्का भरूं हूँ, माँ जना मार दे। ओहो, अनीता, ठीक सै के? ठीक सूं, तम सारी सुणाओ। बस बढ़िया, न्यू क्यूकर आई चाणचक दे सी तू? बस आ गई, के बात? मेरा घर कोनी? ना। राम राम बुआ। राम राम। ठीक सै के बजरंग? राम राम। राम राम। ये फोन कर दे रे, अड्डा पै बाळक लियावां रे। राम राम। राम राम। अरे वो सोनू आवे था, रामफल आला छोरा, तो वो बिठा ल्याया। बुआ चाल, मैं छोड़ दूंगा गेट आगे। ठीक सै। चलो। या तो फोन ना करया। ठीक सै, बैठ जा। चाय पाणी बणा दे बेटी। मैं ठंडा ल्या दूंगा। ना भाई, ठंडा रहण दे, सेधा सै। बैठ जा। और सुणा बेबे, डिम्पल, संदीप सारे ठीक सैं? भाई, और तो सारे ठीक सैं, बस वो डिम्पल ए दारू घिटी जा सै, यो ही दुख सै मन्नै तै। अरे, थम मेरा सर पाण कै खड़े होगे, पाणी ल्या दे तेरी बुआ नै। के बात होगी भाभी, ले आंगे। राम राम बेटा, बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बणाए रखे, कमाई में बरकत दे, भाई भतीजे बणे रहे, अर भगवान मन्नै पड़पोता दे। ले बुआ। ले। चाय बणा के ल्याऊं। अरे अनीता। हाँ। आजकल तो निरे झाड़े लागैं सैं दारू छुटवाण के, लगवा ल्या। क्यों अंधविश्वास में बावळी हो रही सै? मन तै छोड़्या करै आदमी। ओहो, उस केपी नै दारू छोड़ दी, ना तो पी के गळियां में लोटदा हांड्या करदा, ठा ठा के ल्याया करदे नाली में तै। उसनै चक्कर आण लाग्गे थे, हाथ काम्या करदे, मर्दां नै छोड़ी है। बस छोड़ी सै। अर भाभी, वो बाळक तो सै कोनी कि मैं उसनै गोदी ले जाऊं, समझाणा होया करै सै। अर इब भी ना समझेगा तो फेर समझे भी कद का? के बतावां पर। आजकल वो के चाल रहे हैं, नशा मुक्ति, उसमें बंद करा दे सुसरे नै। अरे, सारी सोचणी पड़ै सै। न्यू कह देंगे, अक ब्याह थ्या राख्या है, काल वहाँ बंदड़ी ए कह देगी, थमनै तो थारी थारी देखी, मैं ना दिखूं थी। ज्यां तै बस, मैं तो किमे कहंदी ए कोनी, बस पड़ी रहूं, यो दुख लिख राख्या है, झेलणा सै। कोई बात नहीं, छोड़ देगा। बेटा, इसमें मिठाई का डब्बा सै और वो केले सैं, और देखे घी भी ल्याई सूं, काढ़ लिए, कदे खिंड ज्या ना। ओहो, इतना खर्चा क्यां तै करे थी? खर्चा के होता भाभी, घी घर का था तो ले आई। आड़ै भी दो भैंस ब्यारी हैं। कोई बात ना भाई, फिर। मात पिता का जिंदगी भर भी। हाँ ए छोरी, तू कौडाण आई? भाई, मैं तो आज ए आई थी। या तेरी गलत बात सै। इसा के कर दिया भाई मन्नै? और इसतै फालतू के करेगी? मानूं हूँ मैं सग्या कोन्या, पर म्हारे बाप अर तै सगे थे। म्हारे घर नै भी गेड़ा मार दिया करे। मैं तो बाट देखे जाऊं, कौडाण छोरी आवै। भाई, इसमें थारा म्हारा के होया? भाण तो भाण हो है, इसी है तेरी अर इसी हनुमान की। मेरे मन में तो फर्क कोन्या। जब भाई मानै है ना, तो म्हारे धोरै भी आवै, कै दिन हो लिए तेरी शक्ल देखे। मन्नै बेरा है कि कई साल में आई सूं, फेर इब आई नै तो बार भी ना होई सै। अर तू पहले ही उलाहणे देण लाग ग्या मन्नै। इब आऊं रे मैं नीनै बस। अर आंते ए काम कै लगा दी उननै। उननै तो काम कै ना लगाई, बस मैं ही लाग गई। बाइक टिपैं थे ऊपर कै, या नाली बिछा राखी थी, मखा टूट जाएगी खामखा नै, इन्हें कट्ठी करके धर दूं। न्यू कह दे, निचला ए ना टक्या जा, तेरी बाण सै, कदे तै जाणू सूं मैं। अरे अच्छा, कोन्या करदी कट्ठी, पड़ी रहेगी। चाल भीतर नै, चाय पाणी पीवांगे। चल। ए, बस, कोन्या दुखते पां, जितकी लाग रही है, एक झोटा होगा। दबुआ ले नै, ये के रोज रोज फंसैं सैं। और के? नू बता तू। हाँ। डिम्पल के ब्याह में जो सर पर दो टोकणी धर के वा लुगाई नाचै थी, वा किन कै थी? वा तो खातियां कै थी। बुआ, उस दिन की खटक रही इसकै। घरां भी दो दो टोकणी ठा ठा देखे, एक भी कोनी उठै। ए भगवान, तू ना ठाया कर, किते तो हड्डी तुड़वा लेगी। उसका तो रोज का काम सै। वा तो बेटी सारे ब्याह में न्यू नाचै सै, आदत पड़ रही है। रपिये ले नाचण के, कोई नाच्या करै वा? ना ना, रपिये रपिये ना लिया करै, बस खुशी में कोई किमे दे दे तो ठीक सै। म्हारा तो बावळा बोझड़ा है कि इसनै नी ज्ञान क्याहें का भी, जो चीज देखै ना वा ए करण लाग ज्या। देख घड़ी कान्या, घणा ए तो बजे है। जा जा के सो जाओ, सोण दो हमने भी। मैं तो आज बुआ धोरै सोऊंगी। तू क्यों सोओगी? मैं सोऊंगी बुआ धोरै तो। दोनों जाके सो जाओ। ए बेबे। बुआ दिन में भी थारे धोरै थी, ठीक सै? मेरी सुणो, आप आपके कमरे में जाओ, नणद भाभी हम सोवांगे आड़ै, म्हारी सौ बात बतलावांगे। तो हम नहीं बतलावां माँ? दुख सुख की। किम्मे कह ले, या ना दे आपकी नणद का हक। हाँ, जाओ। चालण में बुलाई है। चलो सो। सो जाओ बेटी, सवेरे उठणा भी सै, काम भी करणा। थोड़ी सी देर और, फिर चली जावांगे। ए बेटी, तड़कै काम भी करणा सै घर का। उठै ना गी, फिर मारूंगी रुक्के, मधु ए, मधु ए। जा, सो जा जाकर। चाय बना के ल्याऊं के? ना, रहण दे, हम पीनी होगी ना, हम आपे बना लेंगे। सो जाओ, जाओ। ये नू क्यूकर धर राखी सै? नाली नूली देख क्यूकर गेर राखी सै। ना, इब के आण का टेम होया था माँ, उड़ै बस जांदी। अरे तो के बिजली पड़गी, पीहरे तो गई थी। तो के बात होगी, नू बता मन्नै। तो बजरंग के कमांदा कोनी, हैं? वो घी भी ठा लेगी आड़ै तै। यो तो दूध बेच बेच बावळा हो लिया, सब किमे ढो दे ले जाके पीहरे। ये तो इसा के लेगी? क्यों घी लेगी रे? तो घी लेगी तो बता, धीणा सै आड़ै। यो धीणा न्यू ना होया, दिन रात मेहनत करे है। तो फिर के हो गया लेगी तो? वो आध सेर एक घी होगा और उसका नाम के उन्हें पीसे दे दिए, कोई कसर ना छोड़े। भाण बेटी का कोई खा के राजी कोन्या। वे तो खाण लाग रहे हैं। अरे हो, तम दोनों जणे माँ के सिर पर चढ़ गए। आकी खाट पे बैठी कोनी, नू नी बूझी, राजी खुशी है के ना, पाणी का भखौरा दिया इस ती। तू चुपचाप खड़्या रह, ना मुंह पे मारूंगा। मैं थारी सारी बात सुन ली, अर थारे सहारे उनका घर चल रहा है के? कितने टाटा भी डला तू। ओ खुट्टा से, चुप हो जा, ठीक है? घर में तेरी औकात है ने, वा पिछाण ले। के है औकात मेरी? इस बरगा कोनी मैं लुगाइयां का गुलाम हो जाऊं अर माँ नै भूल जाऊं। उरे नै मुंह कर। भाई, मारण की जरूरत नहीं सै, बता दी सै बस। और सारी बात राह लाग जाएंगी तेरी। एक बात बताऊं, इसने कह दे तो चुपचाप खड़ा रहेगा, इस तै कहने की किम्मे जरूरत नहीं है। उरा नै लखा ले, इस हाथ नै तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगा। के तोड़ देगा? तो करे तो ठीक है। हैं? चुप हो जा। मार के दिखा नै। मैं मार ये तो सही नकटे, तू भी क्यों नकटा हो रहा है? इन्हें तो शर्म ना आंदी जमा भी। शर्म इसनै है, बड्डे के सेम बोलण लग रहे हो। इसनै हुआ के? यार, रकम है रिलीज ना। ना, मैं तो इनतै छोटी हूँ, बाळक सूं। धमका भी देंगे, मन्नै तो कह भी देंगे, शर्म के सै इनकै। शर्म तेरे रह रही सारी, म्हारै तो सै कोनी। के लागूं तेरी? अरे आखिर नै माँ सूं। माँ सै, करे काम आले। भूल गया यो माँ का फर्ज नै, ठीक सै। ना। तेरे खातर कितना करया कर दिया, दिन रात खेतां में फिर काम न्यारा कर दिया, न्यारा कर दिया के? अरे बिस्कान दिए, मैं इसा काम कर दिया था ना तो माँ सै कोनी, मर गई। चुप हो जा। मर रही है म्हारे नाम की तो, ठीक है। बैग ठा के चाल गई थी, बुढ़ंगड़ की रांद कट गई थी, उल्टी फेर आ गई। मेरी माँ ती कुछ नहीं कह देगी, अर मरियो तेरी माँ, ठीक सै। स्याणा, इसने चुप कर ले ना, मैं दो थप्पड़ां ते भी नहीं साथ दूंगी। आ जा री माँ, क्यों इनका गेली भौंकै है? इनका तो कुत्ते का सांग हो रहा। जाओ। चल ना, क्यों माथा मारै? लोग पाणी थारे किल्ल्यां में तारण लाग रहे हैं अर थाम घर नै सुत्ते हो। तो इसने ले जाऊंगा, एकला पे कट्टे भरे जा के, पकड़ ले गया। इसने कित ले जाएगा? इसके पेट में बाळक सै, कोई उक चूक होगी तो रे अक्षय की बहू चली जाएगी। बहू मेरे गेल जाएगी के माँ? फिर तू टाल कर दे, वो चले जाएंगे धणी बीर दोनों। अक्षय रे। फिर क्या हो गया माँ? कट्टे तो पकड़ने हैं। ए बावली बेटी, मुश्किल तो भगवान नै सुणी सै। खेत में चल्या जा। खेत में? हाँ, पाणी टूट रहा धानां में, कट्टे भर भर के लगा दो। खेत का काम मेरे पर थोड़ी हो बाबू। हाँ, तू जज का बेटा है। तन्ने बेरा कोनी, एक दिन की छुट्टी मिले है और खेत में चला जाऊं, भाई चला जाएगा। भाई तो जावेगा भाई, मजबूरी है इसकी तो। बहू कोनी जाया, तू चला जा, गेला जा। हाँ माँ, तेरे जचा है, इस आले कट्टे लाए डट भी जाएंगे फिर। भाई, तो भाई, क्या बताऊं? सब नै बेरा मेरे पे खेत का काम कोनी होवे है। अरे हाळ कोनी बाहणा उड़ै, बैठे बैठे नै माटी के कट्टे भरने हैं। हाँ तो बाबू, या एक वहाँ बैठे बैठे करना है, हम चले जावांगे दोनों। ए बोझ कोनी ठाणा तने, चुप रह तू, चल काम कर ले तेरा। ए माँ, मेरा घरां भी जी दुख पावे है, ओड़े बाहर की हवा लागेगी, थोड़ा जी सोरा हो जाएगा, जाण दे। तू के बात नै ऊपर आण दे है बेबे, कितना ही भला कर ले किसे का, कोई गुण स्यान ना है। के होता माँ, चल। मैं भी चालूं के? ना। के माँ, ये फालतू बात करे यार तू भी। ये फालतू की बात सै, तन्ने शर्म कोनी आंदी? गेला कोन चला जांदा टिंगर के? शर्म तो लड़ दो रहा है, काम तै जी चुरांदा हांडी जा है। और काम कर सकूं मैं, यो बस का कोनी अपने। नौकरी लागे ओड़े के काम कोनी करे खेती का। अरे अपना तो यो हेला है, एक आध दिन का वहां तने उसे दिन अड़ जा है। क्यों बावळा हो रहा सै? न्यू कान्ना बोल मारे जा यो तो। अगली बार सारयां ने ठेके में दूंगा, इन्ने बेरा पड़ जाएगा। तू तो कोनी काम का। सुणे है के? देखिए वो दूध तेरी माँ ने थोड़ा सा भी ना छोड़ रख्या। माँ। हाँ भाई। दूध कड़ै है? भाई, दूध तो एक गिलास ही था, मन्नै अर संदीप ने चाय बना के पी ली। हाँ, बट बड़ी जा है तेरा, दूध मत छोड़िए, उरे कुछ भी मत छोड़िए। के बात माँ, इस घर में और इंसान कोनी बसदे के? अरे तो इतना ही धरया था, अर थाम तो चाय इसी पिया करो, अर मन्नै चाय बिना सरै कोनी। तेरे तै तो समझाणा है ना, दीवार में सिर मार कोनी माने या, इस तै समझाण का कोई फायदा कोनी। फेर चाय बणाई है, वो खाण नै भाज रे। दिन में 20 बार चाय बणै है थारी, भांडा मांज मांज के हाथ घस लिया मेरा। आए, हम के किमे काम ए ना करदे, our new बोलण लाग रही है। वो ताता पाणी ए पिया होगा, के बिजली पड़ गई इतनी? फेर के दिन में 10 बार पीवेगी? घर ने काम ना करूं मैं? के काम करया है तने? काम के करया है? हैं? काम के करया है? थोड़ी बहुत तो शर्म कर ले, आखिर में तेरी सासू सूं मैं। फिर सासू है तो सिर पे बैठेगी। मैं तो कितने सिर पे बैठती, माँ, तोड़े हो रहे हैं। इस घर में रहणा है ना, तो म्हारे हिसाब तै रहोगी, नू कोनी अक जो मन में वो करेगी। अरे के कर लिया मन में आई वो, हैं? थारा हिसाब तै चालण लाग रही हूँ। इब खाऊं पीऊं भी कोनी के, मर जाऊं। खाण पीण नै कुण नाटै है? जहर खा ले, म्हारा ही पैंडा छूट जा। डिम्पल, इसनै चुप राख ले, या घणी बोलण लाग रही है। हम तो जहर खावां कोनी गे, पर तम खा जाओगे। रहण दे, घणा ना बोले, ना मारूंगा लात, फुटबॉल की ढाल गुड्डा जागा। बस, तू एक बार लात ए मार के देख। अरे फिर यही बताऊं तन्नै आज। चुप हो जा, रहण दे। या है ना, नाश करवाओगी। दिखे तीनों का मन पड़वा दिया इसने। रुक जाओ, यो ना डटता कित्ते भी। ठीक है, दोनों माँ बेटा घर का नाश करोगे थामे। नाश तो तू करेगी। मन्ने क्या कर दिया? आ रही होनी इस घर में। होणी तो तै सै, समझ्या? अरे चुप हो जा, क्यों लोगां नै तमाशे दिखाण लाग रहे सो? तमाशे थम दिखवाओ, जद दिखावां। ठीक है बेटा, मेरे तै तमाशे हो रहे इस घर में। जो तमाशे करे ना, उसकी तो दिखती ए कोना तन्नै। बुड्ढी, मेरे कान्ही तो लखा भी ना जाइए ना, तेरी आंख्यां नै काढ़ ल्याऊंगी। हाँ, काढ़ ले, कम से कम नू तो ना देखणा पड़े अक एक माँ की बेइज्जती होण लाग रही है अर बेटा चुपचाप सुणन लाग रहा है, कुछ ना कहता। हाँ, हो गए ड्रामे शुरू। उरे मेरी छाती पे बैठी रही है, चली जा उरा तै। माँ, इसे घर में रहोगी ठीक सै, मेरा हक भी सै। एक बाप का जन्म ले रख्या, इसनै भी अर मन्नै भी। अर तू कौन सी काटण आली है? अर देख के छोड़ूंगा तेरे तो। चल माँ भीतर नै। माँ का दिल, माँ का दिल। बुआ जितनी भली लुगाई किते पाओ कोनी। यो दारू पी के न सारा नाश कर रहा है। सूधी है, ज्यां तै बोलै है इतना। लुगाई भी आप बरगी कर ली। क्या हो गया? बुआ के जाके आऊँ बाबू मैं। क्या हो गया बुआ के? के बेरा, वो डिम्पल वाली बुआ एंडमेंट बोली बुआ ने। रोवे थी बाबू। रोवे थी? और लेनी पड़ेगी। के बात होगी भाई इसी? रोज का काम हो गया अभी तो उनका। लोग लुगाई टिकणे कोनी देंदे बुआ ने। जा आ भाई, अर समझा आइए उसने, ना माना तो छोरी नै आड़े ले आइए। यो के जागा, जाऊं तो मैं गा, उसकी दूसरी टांग और तोड़ूंगा मैं। तू तो रहने दे, रोला बढ़ा और गा। रोला तो उसने बढ़ा रखा है, रोज का काम हो गया। फिर वो जान ला रहा, समझा देगा। ना समझाओ, लातां का भूत सै। सही कहूँ बाबू, ये कितने दिन हो गए उसने समझाते ने, पर उसकै अक्कल तो ना लागती। वो बेवड़ा है, इसको और पिलम जाएगा। फिर के कर लेगा? एक आधा धरूंगा उसका। अक सै तू भी जाके मार पिटाई करेगा तो उसमें अर तेरे में फर्क के रह गया? भाई, तू एक काम कर, तू चल्या जा और बहू ने भी ले जा। या के करेगी? या उस बोड़िया ने समझा देगी। ठीक कहूँ हूँ। बाबू, फिर इब तो मन्ने उड़ै जाके आना था एक बार, जो नहीं और का। तो मैं कहना ना, मैं चला जाऊंगा। थम सारे रहने दो, मैं चला जाऊंगा। तो सवेरे चला जाऊंगा फिर। सवेरे चला जाइए फिर, एक बार फोन कर ले। करूँ बाबू मैं। और कह दिए तेरी बुआ ने सवेरे आवांगे। बस भाभी, नू भी देख ले, कोई आओ छिट्टे मारण लाग रही। राम राम देवर। राम राम। और ठीक हो? ठीक सां। कड़ै डिम्पल? वे तो बाहर जा रहे हैं। बुआ कित है? बुआ भीतर है। बुआ ए! हाँ ए बेबे रजनी, ठीक है? ठीक हूँ। बजरंग, ठीक सै बेटा? हाँ, ठीक सै बुआ। न्यू क्यां तै माड़ा मन करे बुआ? इसकी तो आदत है फेंड करण की, थमने देख के करे है या। तू म्हारे आगे इतनी बोले है, पाछे तै के टिकण दे इसने। आए बेबे रजनी, तू राख के देख ले। राखूं तो गी ए, तू ना राखेगी तो। हाँ, देखांगे, कै एक दिन राख लेगी। ए भाभी, थम छिक लिए के? छक रही हूँ मैं तो, ले जा बस इसने। छिक रहे हैं, जिबे घेटी में गूठा देण हो रहे हैं। बेटा, मेरा तो कती जीना हराम कर रख्या इन्ने। टूक भी ना खाण देंदे, उठती ने, बैठती ने, खांदी पींदी ने, सारी हाण टोके जाए। क्यों चिंता करे बुआ, हम आगे ने। फिर ले जाओ आगे तो। तो ले जावांगे ताऊ। तन्ने चूड़ी पहरा के जांगा, ले जावांगे। घणा ना बोले, ठीक है? तन्ने कोन बेरा इसकी आदतां का। के गलत बोले है? अर सासू म्हारे भी हैं, हम तो नू कोनी राखदे। 1 किलो दूध पीवे है चाह में, ले जाके देख। कोई ना फेर, 1 किलो करे भी इससे न होगा, ते गेले तो को ले में से। मेहनत तो हम करा हां ने। ओ, दिखे जिसी मेहनत करण आली। बस, फालतू ना बोले। ए, बेशरम है। बोलदा भी कोनी, रंडा की ढाल खड़ा नुए। के बोलूं मैं? डोंडरे खिंडावे है, डाकण है या, माँ थोड़ी है, मिनट में मरवा दे किसे ने। बस बुआ, रो ना। ताऊ ओड जोड कर दिया, तेरे तो घेटी में गूठा ना दिया। माड़ी सी इसकी पार ना बसाती ना, यो काम भी कर दे या। ए तू रहण दे ने। रहण के दे? थारे औलाद कोनी, नी थमने बेरा पाट जा। 2 दिन राख के देखो, आपे बेरा पट जा थमने। ठीक सै, राख लेंगे। तो ले जाओ फिर, बाट क्यां की देखो? तो ले जावांगे, तेरे तो धरती में हाथ टिक लिए ताऊ। इन्हें टिक रहे हैं। हमने भार्या हो रही थी, जाए तो है ना। सीधे सीधे कह देंदे, म्हारे पर राखी कोन जांदी बूढ़ी। ठीक सै। फिर बूढ़ा थमने भी होना है। कोई बात नहीं, थम राख लो। चल बुआ। आजा भीतर ना। तू माथा मारेंगे गेली। चल। इन्हें तो पहली स्कीम बना रखी थी, घर में पां टेक दिए और गेल गेल कर दियो। चल बुआ, तेरा घर सै ओ। तू उड़ै जामी थी, उड़ै रही मौज तै, तन्नै क्यां की टेंशन है? तावले तावले मैं बैग भी ना ल्याई बुआ का, एक आधा सूट साट तो ले आंदे। और सिमा देंगे सूट, बुआ नै आड़ै कमी रहने देंगे के, ले यहाँ तो। आगी के? आगी बोल। के बात है, रो क्यों सै? हाँ? और के करे माँ? और टिकण तो कोन दे लंका। कोई बात ना, हम रहे, जीवां हां इबे, मरे ना हां। पूरी डाकण है माँ तो। फिर सुना के नहीं आई गई थारे पे? कितनी सुना ले माँ, उसके के लाग गए हैं? अरे वो छोरा किमे कोन बोल्या? वो के बोला था? उसने तो पौवा मिल जाओ, सारा मुंह भी पसीना में भरया था उसका तो, पीरे लगा था मन्नै तो। इसा भला हो तो उस बहू ने बोलने ने कोन देती। कोई बात नहीं, आड़े रह बेबे तू, आप ढीठ आ जाएंगे उनकी आंख्यां में। चल, शर्म लिहाज जमा ए कोनी उस बहू का तो। माड़ा मन ना करा, हम रहे रे। माए, ए माँ। माँ तो जाली बाहर आली में। बाहर आली में जाली? के बोलण लाग रही है भाभी? ठीक बोलूं हूँ, बजरंग घर आया था, ले गया उसने। वो आए कोनी, तन्ने धक्के मारे माँ के, मैं तेरी सा लागे है। हाँ, मन्ने मारे हैं धक्के, के कर लेगा तू? ए खप्पर भरणी। इस जबान ने काढ़ ल्याऊंगी जे घणा बोले है तो। कोनी काटेगी तू तो जबान है, यो भगवान देखण लाग रहा है, इसते डर लियो। क्यों ठीक सै, देख लेगा मन्ने भगवान, तेरी माँ गई है उत्ते, तू जा। पाप ना करो, ठीक सै धर्म कमा ल्यो, थारे भी धक्के लागेंगे। देखो जी, थारे भाई ने जो करया है, आड़े बुआ ने ले आए, ठीक है, पर उरा ल्याणा समस्या का समाधान कोनी। तो के करे फिर, बता तू। करना के था, बातचीत करो, उड़े जाके समझाने की कोशिश करो। नू बताओ ना मन्ने, आड़े बुआ ने कितने दिन रखोगे और कद लग पार पड़ जाएगी आड़े रहे ते? तेरी बात भी सही है, पर तू नू बता, उन तै के बात ना करी, समझाए कोनी, सारे काम करके देख लिए, इब वे धक्के मार दे, आड़े हम कोन रखां, कित जाएगी बेचारी? सारी समझूं मैं, मैं तो नुए सोचूं थी बस। घणी मत ना सोचे, थोड़े दिन आड़े रहोगी ना, अपना आप आ जाएंगे लेने। नू एकली थोड़ी छोड़ सकां। तो मैं कित कहूँ एकली छोड़ दो? तो बेरा नी कित ल्याओ ये बात। तो लड़ाई हुंदी आड़े ले आओ थम। तो के करां? जब तो सारी बात बध रही है। और अगले कोई सहारा थोड़ी है। सहारा तो आपां ए हां। फूफा होंदा ना तो बात कर सकां थे, वो बेवड़ा है, फिर कलेश करेगा। और संदीप सै बेचारा, उसने कोई समझता ए कोन्या। ठीक सै, देख लो जो का थमने ठीक लागे। आजा। मधु, ए मधु। हाँ। मैं ब्याणी जाऊँ हूँ, बुआ खातर खिचड़ी बना दिए, दस्त लाग रहे बुआ के, रोटी ना खा। पण मेरी पहले ए आसंग कोनी, तू बना जा ने। अर नू भी, तू तेरी जिम्मेवारी पे लेके आई थी बुआ ने, इब कर उसकी सेवा पाणी, मेरे तै क्यां तै कहै? हाँ, इसमें जिम्मेदारी के करेगी? बुआ तो तेरी भी होगी। तो क्यां तै गई थी आगै नै हो कै? जब तो बोली मैं लेके आऊंगी, इब तेरे पै काम भी ना करया जांदा उसका। ले आई तो फिर के जोर पड़ गया? तो मेरे तै ऑर्डर ना दे, मन्नै ठेका ना ठा राख्या किसे का, भूखी मरी जागी मेरी ओड़ तै चाहे। हाँ तो मरी जागी, दो दिन ब्याह के रह गए, मेरा सामान पूरा ना हो रहा। हाँ तो ले, चली जा। न्यू रहेगी बुआ, बीमार रही। मतलब मैं ब्याणी जाण की टाल कर दूं, तो या घर आई नै पड़िया बणा देगी। हाँ बुढ़िया। पड़ी कोनी मैं, आसंग कोनी मेरी, ठीक सै? तेरी तो कदे रहंदी भी कोन्या, रोज का काम तेरा तो, आज पेट दुखा है। हाँ, तो मैं रहूंगी मैं तो। सुन ले इब, अर मन्नै सामान ल्याणा जरूरी, बोल बाला चाल। सामान मेरा कितने पे धक्का जांदी तू, दो दिन पाछै ले आइए। बुढ़िया, आज, आज बना दो। जेठ जी, मेरे पै ना बणै, चाहे एक तै कहो अर चाहे लाख तै कहो, अपणी बन्नो नै कह द्यो, वा तो आगै जांदी जा है। के बात माँ, रुक्के मारण लाग, सुणदी कोनी के तन्नै? रेल हो रही जमा। तो के सुणूं, बेतुकी बात करे है। वा तो कोनी बणावै, बणाया तू, 10 मिनट और लागेंगी। क्यों बणाया हूँ? तड़के रोटी पो के धर तो दी थी, 24 घंटे नौकर हाँ मैं। अगली बस में चाल पड़ांगे। क्यों जाऊं अगली बस में? मैं तो इस्से में जांगी। इन चक्करां में अपणे ढूंढ का नाश कर लेगा तू। पागल बात ना करे रजनी, बुआ पहले ही दुखी है, जब थम न्यू करोगे तो बेचारी पे के बीतेगी? मन्नै ना बेरा के बीतेगी के नी, जे इतना ही बुआ का लारसा सै ना तो उसके धोरै रह जा, एकली ले आऊंगी मैं। सारी हाण न्यू ए करी जागी। देख लिए अनीता इनके चलत्तर, देख क्यूकर घुळण लाग रही थी दोनों जणी। तेरी बहू म्ह अर इनमें कोई फर्क कोन्या, बेशरम हो रही हैं कती। मन्नै तो आप नणद न्यू लागै सै, मेरे दोनों छोरयां का घर उजाड़ेंगी ये, कोनी बसावें ये। ना भाभी, बाळक बुद्धि है, कोई बात नहीं, हो जाया करे थोड़ी बहुत घरां में। के बाळक बुद्धि होती, वा तेरे लिए भी बाळक बुद्धि की ए है। तू तेरी नै रोवै, मैं भी न्यू रोऊं सूं इन्नै बैठ के नै। एक भी ढंग की कोन्या, दो आ रही सै। के करां भाभी, जो कर्मां में लिख दिया ना, वो तो भुगतना पड़ेगा। कह्या करें ना, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख। देख अनीता, बुरा मानण की बात कोन्या, ये बहू किमे बणा के दे तो ठीक सै, अर ना तो नणद अपणा आप बणा के खा लिया कर। किमे ना हो तो तेरे भाई पै मंगा लिया कर दुकान पै तै। काल नै इसा ना हो, इन छोरयां का घर उजड़ जा तेरे भतीज्यां का, अर तेरै काळमा लाग जाया। ना ना भाभी, मैं भूखी बैठी रहूंगी, फिर किमे कोन्या कहूँ। वाए बात सै, ईब तो बखत बिचारणा है। न्यूए तो कहूँ हूँ, अपणा टाइम काटणा है बुढ़ापा में, अर सारी बारी आंसू ना टलकाया कर, भूंडी लागै सै। लेट जा माड़ी बार, मैं भी घर का काम कर ल्यूँ एक आधा। ठीक सै भाभी। मेरे तो भांडे न्यारे नहीं टिकलेंगे ना, इतना मन्नै शांति ना मिलै, चाहे कितनी रागड़ घाली जाओ थम। काम आपां भी कोनी करां। क्यां तै बेबे, टूट रहे हैं थारे दोनुआं के? टूट रहे हैं माँ म्हारे तो। बहुत हो ली सै, अर न्यारे कती ना करूं, हो के देखो देखां। मैं इसकी सारी चाल समझूं माँ, इस तै पहले न्यारी होऊंगी, काम मैं भी ना करूं इतने। सुण ली के, यो सारा धंधा तेरी भाण का कारण पड़ रहा है इस घर में। ना पहले सुख शांति तै रह्या करदी ये दोनों के दोनों। तो मेरी भाण नै कौन छोड़ूं, आड़ै रहोगी या तो। मतलब अपणा ढूंढ उजाड़ेगा बाबू? उजाड़े के गा, उजाड़ दिया, ल्याके बिठा दिया आड़ै। ना बेटा, भाई, देख मेरे कारण इस घर के दो टूक हो गए नै, तो मैं अपने आप नै कद्दे माफ ना करूंगी। न्यारे कोनी करने ये, जो मेरे कारण लड़ाई होण लाग रही है, तो मैं ही चली जाऊंगी इस घर तै। क्यों चली जागी? इन्हें न्यारा होणा तो हो जाएंगे। तो कर दे बाबू, छोरी छापरी दो चार दिन आच्छी लाग्या करै घरां में। पर इसने तो आड़ै डेरा गेर लिया, जमा ए शर्म ना आंदी, बेशरम किते की। ए, घणी फालतू ना बोलै। के तै माँ, के झूठ कह दी मन्नै? थारे घर के थमनै भी न्यू ए कहवैं हैं के? हाँ, उड़ै जा जा के ना बैठदी, उड़ै ना बसेरा करदी अपणा। बाण जावां साल 6 महीने में दो तीन दिन। भाण सै अगले की, राखैगा वो तो। फिर हम भी तो भाण हां माँ किसे की। हाँ। बाबू, न्यारा कर दे बस। बता दिया बाबू। ठीक है बेटी, छोटले न्यारे होंगे तो बडले भी होंगे। तेरी जमीन तू ले ले बेबे, तू कमा अर खा, तन्नै क्यां की चिंता है? बाबू बावळा हो रहा है के? छोरियां का कत्ते हिस्सा होण लग गया? लाग्या बाबू, बुढ़ापा में छिटक लिया तेरा दिमाग। तू तो बड़ा बेहुदा आदमी, बाहण की तो इतनी मेर आई। ये बालक रे, ये कड़ै जांगे? ये तो कटोरा लेके भीख मांगेंगे। मैं जीऊंगा इतना मेरे हिस्से की जमीन भी कोन दूं। आगे ना। तू भी आड़ै ना। बोले। बुआ काम नै नाटगी। कोनी नाटां, कर लेंगे हम। हम गलती भी मान लेंगे। हाँ। छोड़ दो इबे। बता भाई, के करणा है इबे? कहण तो लाग रे, माफी मांग लेंगे हम। कहण कोन लाग रे, चुपचाप काम के लाग जियो बे। हाँ, तो कर लेंगे सारा काम। इबे करां जाके। यो कलेश खत्म होणा चाहिए बड़ा है। बुआ, हमने माफ कर दे, हमारे पे गलती होगी। कोई बात नहीं बेटा, तम तो म्हारे बालक सो। हाँ बुआ, मन्ने भी माफ कर दे। बस, बस, खड़ी हो दोनों। मन्ने थारे तै कोई गिला कोनी। न्यू कहा करें, घणे दिन तो पीहर में भी पार ना पड़या करे सै। बुआ, जिब म्हारा फूफा मरया, तो वा जमीन भी तेरे नाम आगी होगी। अर जमीन खातर जिब म्हारे बरगे निकम्मे आदमी सुधर सके हैं, तो फिर डिम्पल के चीज है? लगाओ उसके भी अक्कल। अरे के कहण लाग रहा है? मेरे तो किम्मे समझ में ना आ रही। मैं बताऊंगा बुआ, के कहे भाई। हेलो। हाँ डिम्पल है? हाँ भाई। भाई, बुआ जमीन बेचे है। किसकी? किसके नाम है जमीन है? उसे की बेच सके भाई, बुआ का नाम है, वा बेचे है अगली। तो बजरंग, हम किमे कोन लागदे? ना, सब किमे लागे है तू, एकलौती संतान है तू उसकी। तै पाल्या है उसने, ओड़ जोड़ कर दिया, गाभरू कर दिया, ब्याह दिया यार, सब किमे तै है उस खातर है। भाई, इब बेचण ना दिए, मैं आण लाग रहा हूँ। भाई, हम कौन रोकण आले हाँ, तेरे पै आ जा तो आ जा भाई। अगली की जमीन, अगली का नाम है, बेचेगी, हम रोकां भी कोनी। मैं इब्बे आया। कोई बात ना बुआ, टेंशन ना माने, हैं? चलो। कमजोर नहीं पड़ना बेबे, ये सुधर गए ना, वो भी सुधर जाएगा। माँ, यो के सुणन लाग रहा हूँ मैं? तू जमीन बेचे है? हाँ, तो बेचूं हूँ जमीन। के बात, म्हारा हिस्सा कोनी? हिस्सा? क्यां का हिस्सा? मैं तो तेरी किमे लागदी ए कोन्या। कौन कह कोन लागदी? मेरी माँ है तू। अच्छा ताऊ, आगी याद, या माँ है, तू तो डैण कहवै था इसने। फेर बालकां पै गलती कोनी हो जा? अच्छा, ओड ओड गलती होया करे, जो जन्म देण आले उन्हें का धक्के मार दे। और तू बालक सै, देखिए, तेरा आधा खोपरा खाली हो रहा। ओ भाई, बेरा मन्ने, सारी गलती मेरी है। अर माँ, तू चाल घर ने, उड़ै रवांगे आपां। तेरी के तसल्ली है? उड़ै जाण दिए फेर धक्के मार देगा। अर या सिखावैगी, अर बांह पकड़ा म्हारी दोनों की। नोगा चल दे बन ल्यो, थारा ढूंढे कोनी हो। ना देवर, कोनी करां इसा काम इब, हमने म्हारी गलती का एहसास हो रहा है। ओहो, भाभी बहुत बदली भाई। भाभी, हमने न्यू बेरा है, एहसास कुकर है यो। जमीन का कारण है। डिम्पल भाई, ऊपर न मुंह कर। देखो, गलती तो हमने भी कर राखी है, लेकिन थारी जितनी बड़ी नहीं है। माँ बाप ने धोरै राखणा का फर्ज बणा है यार। इन अपने जन्म दिया है। आपां चाहे किसे तरियां भी रहां, लेकिन माँ बाप ने तो ठीक ठाक रखां। यार, ये अपने भगवान हैं। तू तू मैं मैं किस घर में कोनी होंदी। अर मेरी बात सुन भाई, या दारू छोड़ दे, जिब्बे लुगाई तेरे पै हावी हो रही है। तो भाई, हम तो यो ही दिखाणा चाहवां थे, 90% आदमी में या बणे है, ऐब करेंगे, लुगाई हावी हो जाएगी। ऐब एकला दारू का नहीं, कोई भी ऐब हो, लुगाई ऑटोमेटिक ही हावी होगी। और भाई, इसमें एक चीज और दिखाई हमने, जो माँ बाप सैं, बुआ फूफा है, मामा मामी है, जो भी अपने बड़े नाते हैं, उनकी सेवा करो भाई। और हाँ, यो जमीन का लालच है ना, यो भी आदमी ने मजबूर कर दे है। तो यार, इसा काम ना करो। जमीन ए सब किमे कोनी, जो माँ बाप है ना, वे सब किमे हैं। क्यों? क्योंकि वे इस धरती पे ल्याए थे आप ही ने। सब किमे जो आप ही आज हाँ ओड़ जोड़ हो रहे हाँ, वा सारी देन उनने की है। बाकी भाई, जो हम दिखाणा चाहो थे, वो थमने देख लिया, थम समझ गए होगे। घणा के कहणा है। जय हरियाणा, जय भारत।